Bismillahirrahmanirrahim. क्लास ट्रांजिशन I-10 कैंपस 1 मई 2020 जमात का काम दिन जुम्मा सफ़ा नंबर 21। हरूफ को वाव के साथ मिलाकर दो हरफी अरकान बनाएं। तोय वाव, तोय व तो, जोय वाव, जोय व जो, आइन वाव, आइन व ओ, गाइन वाव, गाइन व वो, फे वाव, फे व फो, काफ वाव, काफ व को, काफ वाव, काफ व को, गाफ वाव, गाफ व गो, लाम वाव, लाम व लो, मीम वाव, मीम व मो, नून वाव, नून व नो, वाव वाव, वाव व वो, हे वाव, हे व हो, ये वाव, ये व यो।